ए, खाना खाय ल गे रिहिस भैया ह। ए, चिटपुटी टमाटर। त जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करथों कि आप मन सकुशल होहू। अउ अभी हमन ह, ये कौन सा ढाबा है? श्री साईं ढाबा में आ हन। सुबेरे से कुछ नहीं खा हन यार, एकदम भूख लगत हे। तो अभी खाए बर आ हन खाना, अउ खाए के बाद हमन आज जात हन डेंसी के गांव म। डेंसी गांव से हमन ला गेहूं लाना हे, अउ डेंसी भाई भी एकदम खुश हे, लेकिन एकदम सफ़र म हमन ह, ए दई गाय आत हे, सफ़र म एकदम थक गए हन। रोज के रोज हमन मन के सफ़र बहुत ज़्यादा हो जात हे। तो चलो चलथन, ए मैया हमन ला देखत हे। जय माता, जय। तो चलो चलथन आगे डहन, कल डहन हे डेंसी ह, बाहर ले कोंटा म बैठे, मैं आप मन ला लेके दिखा जाके मतलब। बाद ले लास्ट म बैठे थे डेंसी हरे खसू ह। तो हमन थोड़ा से ऑर्डर उर्डर कर लेथन, काहे सुबेरे से कुछ खाए नहीं हन, खा लेथन, ओकर बाद ओकर आप मन से मिलथन। बहुत जोर के भूख लगत हे संगवारी, हालत खराब हो गए हे। चश्मा में स्मार्ट लगथों कि चश्मा निकाले के बाद स्मार्ट लगथों, कमेंट करके जरूर बताओ। ऑर्डर उर्डर करना है, थोड़ा खाना वाना खा लेथन, ओकर बाद निकलेंगे। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, खाना आ चुके हैं मोर, और डेंसी के भी राइस आ चुके हैं। मैं सिर्फ रोटी मंगाए रहे हूँ, तंदूरी रोटी और मिक्स वेज रहिस हे। मैं तो सब्जी पूरा हदरहा टाइप के खाता हूँ, देख सकत हो सब्जी ला आप मन ह, है ना, मैं बिकट हदरहा टाइप के खाता हूँ। मैं सब्जी खाए कोई कमी नहीं करूँ। तो अच्छा बने हे, लेकिन घर के स्वाद घरे के होथे। अउ अगर आप मन ला लालच लगे, मैं कुछ नहीं कर सकूँ। तो ओला आप मन देख लो। सब्जी, तंदूरी रोटी, ओती अउ हे, एती डेंसी के राइस, ये सब्जी थोड़ा से ओकर दाई, दाई कथों गा, ये हमर डेंसी भाई अभी हाथ धो के आइस हे। तो चलो, हमन ला खाना खान देवो संगवारी हो। मिलथन आप मन ला थोड़ी देर में, खाना खाए के बाद निकलबो, ओती जान के मैं दिखाऊँ, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, अभी हमन समीर भाई के होटल में रुके रहे हन, थोड़ा चाय वाय पिए हन, हालत एकदम खराब हो गए हे। डेंसी ल भी देख सकत हो, ही बस करत हे। समीर भाई से आप मन ला मिला देथों मैं। मिलथन समीर भाई से। ये देखो होटल। ये खाना खाए ल गे रिहिस भैया ह, लेट से आए। ये समीर भाई के, ये हरे डोंगरगांव के निकलती में पड़थे ये तरफ, जे तरफ, कौन से, ये चौकी तरफ वाले रोड में डोंगरगांव से निकलती में मिलथे। भाई भी भारी खुश हे, एकरे यहाँ पिए हन त पैसा मिल के करके। तो ठीक है संगवारी हो, अभी चलथन, अब डेंसी के घर पहुँचने वाला है। भारी खुश हे अउ टूरा ह। और दे, अरे बाप रे, दिखा, दिखा, दिखा। ठीक है दादा, मिलते हैं। ठीक है, चलो संगवारी हो, चलथन। गाड़ी मोला चलाना है यार, गाड़ी मैं चला था, फिर भी एकर हालत खराब हो गया, चलाना मोला चल। तो चलथन, मिलथन अभी एकर घर में जाके। तब तक ब्लॉग में बने रहो, खूब एंजॉय करो, खूब मस्ती करो। त संगवारी हो, अभी जस्ट हमन ह डेंसी यहाँ रुके हन, मतलब पहुँचे हन। रुकबो तो अभी, ओकर बाद थोड़ा देर बाद हमन निकल जाएंगे, काबर कि घर भी जाना है। कल से हमर मन के शूटिंग लगातार चालू है, तो हमन ला जाए पड़ही। मस्त है, देख ना गा, गाँव डहन के बाड़ी मन के बातें अलग रथे। मस्त है, प्याज भाजी है, एमन मेथी है मोर ख्याल से, ये छोटे छोटे जो दिखत है। अउ ये दे का हरे मैं नहीं जाना यार, बाकी ये दे धनिया, अउ एती लकड़ी भाजी, ये चिटपोटी टमाटर, ओती वो छोटे वाले जाम, ये पूरा बाड़ी बड़े जान डेंसी आके। बहुत ही गजब, मतलब गाँव डहन के जो बाड़ी मन रथे, वो मन रथे, पूरा पूरा अच्छा लगथे यार, एकदम मज़ा आ जाथे वहाँ के। तो ठीक है, थोड़ा देर बाद मिलथन। तो संगवारी हो, डेंसी के घर के जस्ट आगू में थोड़ा सा मैदान है बड़े जान, वहाँ प्राइमरी लइका वाले मन के खेल कबड्डी, खेल वेल चलत हे, कबड्डी कहाथे हम। अभी खो खो चलत हे, मैं खो खो ला आप मन ला दिखा देथों। खो खो खेल चलत हे, एदे संगवारी हो। धर, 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 ए, धर, बाचिस रे। ए, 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 दोनों कोई संग रहोगे हे? ए, ए, ए। एती मैडम एकदम सजेशन देत हे, एती ल धरो, ओती ल धरो करत हे। धर, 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 धर। ए तरफ भी कुछ खेल चलत हे, पता नहीं का का चलत हे। हमर बीटीएस, बीटीएस तो कथे का, बीटीआई, हाँ, बीटीआई वाले मैडम ह, मैडम ह। अच्छा, कबड्डी चलत हे यार, ननी मन के दे। पकड़ो, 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 पकड़ो। ए, देख, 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 लाइन से बाहर हो जा रही थी सभी नोनी ह। ए, सांस टूट गई जी। अब ए पार ले दे नोनी जात हे वाली टीम से। देखथन का ये करथे ते। आउट कर दिस। ए, नोनी आउट हो गया गा? हाँ, नोनी छुआइस हे। अरे, ले आउट हो गया गा। अब एती देखथन कोन हे। ए, ये दई दबचा के बिचारी, ये दादा। बहुत एक झन अंपायर आगे हे। ए दाद रे। बिन धरे ये हो गए, तो आउट हो गए जी, ओकर संगवारी जिंदा हो गए। एक झन के भारी कॉन्फिडेंस लेके आत हे यहू ह। एक आ झउआ गोबर के खेलत जी। हो गए का? ए डहान के पूरा टीम आउट हो गया दई। भारी दुख लागिस। चालू घलो हो गया। मार घलो डलिस। ओ भाई कम आउट होथे, ई नोनी हे दे, हे दे। भारी आउट, ई डहान देखना वो। अरे देखना वो। देखना वो। देख भी नहीं करे। ए भाई यार, मर जाते तबो लउआथे। अब तीन बार हो गया, दबचाथे तबो ल आज पड़े हो। देख ना, तबो ल नहीं मर रहा है। कूद, कूद। देखो ना संगवारी हो, ये, वाह। दबचा जाथे भाई, देखो ही। ए, बाँच के गा। ए, ए, बाँचिस। अभी बाँच के चल दिस। वो मरथे तो बोलो जिंदा हो जाथे। ले जी, जल्दी जाओ, कौन जात हे? ये तो फिर जात हे। ये तो फिर तो वो आगे रही, तो बाँच गए। संगवारी हो, हमन भिलाई जाए बर निकल गे हन। ए डहान, ये देख सकत हो, बोरी में चावल उवल हवे, पता नहीं आप मन दिखेस कि नहीं। अउ अभी भाई के हमन चाय वाय जो पिए रहेन, त चिल्लर नहीं दिस, त हमन पैसा नहीं दे पाए रहेन, त अभी पैसा दे बर रुके हन। पीडुंथी देवत हे, वो दे। तो अभी निकलत हन हमन ह, अभी एला चावल ला बदली भी करवाना है गेहूं में, हमन ला गेहूं लेके जाना है यहाँ से। तो अभी चलत चलत जो भी रास्ता में है, वही जहाँ जहाँ भी रुकूँ, आप मन ला दिखाऊँ। ठीक है संगवारी, फिर मिलत रहो, लगे रहो, लगत रहो, कहा थे, लगे रहो ब्लॉग में मोर। तो संगवारी हो, हमन घर पहुँच चुके हैं और अभी खाना वाना भी खा रहे हैं, मैं बना नहीं पाऊँ, एकदम हरारत लगत रहिस हे। अभी हमन हा आंटी दुकान के दुकान में हन, आंटी मोर चिल्लात हे। हाँ, आंटी। तुम लोग ये कैमरा वो करते हो ना? मतलब वाईफाई सब कैमरा शूट करते हो ना, सब करते हो ना? ये हमार आंटी है, हाँ। दुकान वाले। हाँ। ये सीजी सीखूँ कथे, मैं सिखाऊँ। हाँ, ठीक है। सुन ना, आप लोग कैमरा को वो करते हो ना? हाँ? कैमरा को भी चेक करते हो ना? हाँ, हाँ। चालू करते हो ना? हाँ। ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन यहीं पे ख़त्म करथन। कुछ जरूरी बात करत हे, आंटी में बात कर लेता हूँ। ठीक है, फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। और ये व्लॉग आप मन ला कैसे लगिस, मोला कमेंट करके जरूर बताहू, और एक लाइक जरूर कर दू संगवारी हो, अगर आप मन ला पसंद आई तो। ठीक है संगवारी हो, गुड नाइट, शुभ रात्रि, टाटा, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।